भैया मामा लाइक बा पे लिया ना भैया। हां ठीक बलिया देखो कहां बोलू जाइए घर में आओ जाइए घर में चली भैया जी हां जाके सूत जो ए जी चली रहुआ से हमारा बात करे के बाटे चली ना भैया जी वो कहीं के बैठ कर नहीं हो रहा तानी चलो चुप रहो चुप रहो आपका चुप रहो भाई रे तोरे भलाई खातिर हमनी के सोचत ही जा मार जाके आराम कर देवता घर में जो आराम कर भैया तो मामा लाइक बा लिया ना ये याद काहे अथी कर जा का करे हमार तो एकदम बुझाते नहीं के का करी जब ना तो दौड़ के महीना में 4 बजे आ गेली बुझात तनिको नहीं कि का कइल का कह जा हे जब बैठ के हई सोचला से ठीक हो जाई सब आ अरे बैठक कुछ बुद्धि द बैठक कुछ बताव का कोई बुद्धि का दी? जमाखी जाई जाके कोनो लंगड़ लूल लइका देखो के ना लंगड़ लूल काहे के नीमन बा त हई गट करता लंगड़ रही तो औरी ना जाने मने का ये करी। कुल काम धंधा चलल बा ई घर दुआर के 13-22 में हमने के आ ओकर शादी बियाह जिंदगी भर करत रही जा ए जी तो हे त बैठा के खियाएम आ बियाह ना करम त काहे बैठा के खियाएम यही दोसर बियाह शादी कर दी तू ही बताओ कुछ उपाय बताओ देख रे एगो बात कही तोरा से हमरा तो बुझाता नु कि का बियाह करे के बा हेने से होने करे जानल एगो तो बियाह हमारी कोई भैया जी हां एगो त बियाह कोई सने रहुआ ठीके कहत तनी आ कहीं दूसर को तीसर को बियाहवा कोई जा उहो सन के निकले इसका लोग का करी तो ठीक बतनी आचार ले ले का पर तोरा के बार-बार कुल बतावे के पड़ी का हे अगुताई में आचर दिखाई देता इज्जत देखा ना गांव भर में लुटात रहत टे आई आचर पाइल बाड़ तोनी के बात बताई कटवा देला सही इनका अरे चुप रहो रे का बक बक करता बुदबुदात रहली से दिन भर हमर बच्चे तो बुदबुदाइले रह गया गांव के लोग इज्जत तोनी के लड़त रह बस ये बात तू दूसर बताओ भाई कुछ बताओ हमार दिमाग एकदम अझुराई के बाटे खुद भैंस बनल बना अपना दिमाग से समझ में नहीं आवत तो का करी रे हमारा से का लड़ा लगनी जी मत कर तोहनी के दोनों लड़वा समझाई उठ के हमरा जरूरी नहीं खे हां तब का मन हला के बस दुख में बिहे से लाज ना लागेला आ बहिर के करेजा पे बैठा के मुस्की मारता रह ऐसा दूसर बात बतियावे के बा तोहनी के दोनों उ फुस दे बोली तो तू टिव दे बोलबे तोहनी के दोनों की है बा गरिया ले। मर्द मेहर के गरिया ले गोरिया वाले गरिया और गरिया ले गरिया होती ना इज्जत तो हम ना। बना के ना खियावे इतना समझ ल जल्दी करो दूल्हा देखो देख के बियाह हमको करता अपना घर जा चुप रहो नहीं के बुझात अनि मन देख के करिए कि हई करम ना होखो एगो बात कही चल चुप रहो तू बात करी 20 को बात बोला ओकरा के जे रखा 1 महीना जे हर रखा माई 1 महीना खियै हन मरल की माई खियै हन बना के चुप ना रे चुप की मैं मार बकर बात पहले सुन का हां कह तो अब हम ना बोले जब हमरा से कुछ पूछबो मत करी घर 1 मुंह महीना कराक्सी ने का बड़े छोड़ा ना मर्द हटा वो चुप रही भैया जी और बहनिया से कमे बानी कराची मान अरे तू जो तरे इज्जत रे सुन हां बोल या तो गइले ही दियो हां हां अब गांव जवर में इज्जत जाते बाटे तोनी दोसर शादी करब और इज्जत जाई हां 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 सबसे अच्छा बन एकरा घर में किरासन छिड़के जला दिया सबसे बढ़िया ई तो कहतनी जी हां पागल बहु रह बानी पागल बौरा नहीं की गांव जवर जानी कौन जो कोई इज्जत कुछ ना जानी खाना बनावत रही वो जे किरासन रख दिए धीरे से ढरका दिए अब सलाई धीरे से बांध दिए जर जाई बचावे ना ई सब मत करी दोसर बियाह शादी कर दी चुप रहो अगर किरी लगा देबे तो घर से ना निकल पे खुदे घूम घूम के जल जाई आ ये दादा ई का कहतनी जी हम का बढ़िया कइल चीज जाई? कहता नहीं तू बताओ का ठीक बा। का का हमने कोई काम बहुत बढ़िया चीज कहता ये नहीं भैया जी ठीक बा। पुलिस केस ई सब हो अरे कुछ ना भाई तरीके जाके केहू जानी तब नु घरवा में के जानता मार इसे चनी में बियाह है कोई को दी लोग हां तोर बाप दिहन धाव ना तो बाप दिहन हमारा पैसा बाप कहां से दिहन अच्छा, जता तो शांति रहो ना कुछ होई नु तो ओकरा के धरवावल जाई कि मारी के खदेरता पियो कड़ सारवा मारी वही के चलते आग लगा ले लस आग हो लगा जाई लो ई तो ठीक कहतनी भैया जी लगे दे ओकर बच्चा ओकरा लगे दिए कोई के अपन बच्चा छीन के लेके गइला स गइला स। आ छोड़ के बिना सही के चलते आग लगा दे हां फोन पे गरिया आवत रहल वही हमारे के चलते आग लगा ले सुन भाई उ सारवा पकड़ाई आवत चुप रहो से आवत अरे खाना लियाई का जा खाना लाओ का खाएम अरे कुछ नो लाओ ना रे भाई सूजी के हलवा जो वो तो आ, देखो भुजिया जे के बना बच दो। गइल और जाके खियाओ दिन में मुंह सुअर लगा कइले रहती है तू जा खियाव हमरा से तो ना होई हम तनी खुद खाए हमरा भूख लागल बा अरे ओकरा अरे खा ले रे काऊ जी बैठल बा थोथ लेखा खा ले का कहबो ओकरा जो ना दे जो ओकरा खियाओ जो सुन हम से जाता है जो करे के बाद जल्दी कर जो अपना माई के निकलता हां है ठीक बा जो माई जो पहले जो निकल ले किया दिया ओकरा के
तोरो मेहरारू के बुद्धि ना भई छोड़ ना, कचर बचर तो करते रहे। सुनो हम बताओ तनी ये करो ना पता लागी खाना बने वो ये किरासन ढरका दे धीरे से बस हो जाए। डिब्बा में किरासन बने खाने दो अकेली लगा दिए उन्हें से। चल ओही सरवन के अपने एथी हो सका चला सुन ली चला हम चल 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 लाओ रे ये लाओ सो लाओ ना क्या करता रहा चल अब भैया पकड़ रे अरे क्या करता है भैया हमें डर लगता आई तो अरे भैया ये क्या करता नहीं कि भैया हाथ में पकड़ ना रे हाथ आज भेजी रहे थी छोड़ी नौकर बन के रही हमरा डर लगता जी का करतनी लोग हमार खाए के वाला रूम जर गई वो उनकर के जरा ए भाई नियम करतनी सकी ना जी काऊ रानी रे फेंकी फेंकी बार के फेंकी घर में डाली लगा दी किलिया अरे भैया भागे लोग जी अरे निकालो ना भैया पूरा मजा देगा जावे भैया अब ऐसे नहीं मना अपने घर में रहती हो भैया तू हमारा ने कहा ऐसा धोखा कैला हो भैया आ भाभी हो